हर लीडर अपना अपना जब बंदे रक्खे ते तां ही होने चाहिदे। ठीक ऐ, हून बलौर कन्नै मिलियै ते दूसरा मन ऐ। होई निं, में तुहानू गलाया, होई निं बंद। 2 म्हीने दोबारा एक्सीडेंट होई गे। मेरा सब तो पैह्लें यूथ अग्गें इक विनती ऐ कि तुसें अग्गें आना पौना ऐ। जेह्ड़ा अज्ज टाइम ऐ, जेह्ड़ा वक्त जा दा ना, तुसें बिल्कुल अग्गें आना पौना ऐ, नेईं तां सुशील होर बोला कि जरूर बचा के रक्खना अपने 2 मिनट। काफी हलचल च रौंह्दे न, खासकर इस मीडिया दे ओह्दे च। मकोलिया साहब दा बड़ा टीका चलदा। जिसलै असीं आए, असीं दिक्खेआ, बाकी जगह में चौधरी साहब ने फिरेआ, सारियां पंचैतां दिक्खियां, में दिक्खेआ उत्थै कम्म होए दे। जिसलै अपने घर कम्म निं होऐ, हून में आखना, में चौधरी साहब कन्नै चलना, में अपने घरै दा कम्म कराना, ओह् ते गल्ल निं बनदी। कम्म होना चाहिदा इलाके दा। असीं चले, और मतलब जिसलै इक साइड खड़ोना ना, बिल्कुल इक साइड खड़ोई जाना। डोगरा स्वाभिमान पार्टी ने स्कूल जेह्ड़ा एह् कोरोना टाइम च हर इक जगह रैली होआ दी और बच्चें दा भविष्य खतरे च आ। वाहिद इक साढ़ी पार्टी ही, साढ़े चेयरमैन साहब ने जां उंदी सभा दे विच उंदे वर्कर ने इसी मुद्दे गी जोर शोर ने उठाया और असें मेमोरेंडम सौंपने दी भी असें त्यारी कीती दी ही एडिशनल डीसी साहब गी, लेकिन ओह्दा नतीजा एह् होआ, देखो एह्दा प्रभाव एह् होंदा ऐ कि असें उसी आवाज गी चुकदा कि साढ़े बच्चें दा भविष्य खतरे च होई गेआ। और अज्ज मैं पेपर च पढ़ा दा हा कि ओह्दा असर असेंगी दिक्खने लब्भी गेआ कि स्कूल बड़ी जल्दी खु'ल्लन लगे न। और तुसी जम्मू दे विच जिन्ने भी, चाहे ओह् संगठन न, चाहे ओह् पार्टियां न, कुसै भी इस मुद्दे उप्पर गल्ल नहीं कीती कि साढ़े बच्चें दा भविष्य जेह्ड़ा स्कूल बंद होने दे कारण खतरा पर ऐ, उंदा भविष्य खराब होई गेआ। लेकिन वाहिद इक साढ़ी पार्टी, डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी, जिन्नी दी आवाज जोर शोर कन्नै उठाई। और अज्ज तुसी मुबारक दी गल्ल ऐ कि हफ्ते दे अंदर दूए ते 9मीं ते और 12मीं दे स्कूल जेह्ड़े न ओह् लग्गी गे न और बड़ी जल्दी फर्स्ट टू 8th दे ओह् बी 21 तरीक तक स्कूल जेह्ड़े लग्गे दे न। एह्दे आस्तै मैं तुसें आखना कि अपना जेह्ड़ा कायरपन ऐ लोकें च आई गेदा, पता नहीं केह् होई जाना, एह् कोई कुछ नहीं होई सकदा। तुसें अपनी जेह्ड़ी अपने परिवार दी, अपने बच्चें दा फ्यूचर, एह्दे आस्तै तुसें लड़ाई लड़ने पौनी ऐ। इंसान है कोई, मेरी सारे की बेनती है, अस इंसान हैं और अस इंसानें दे बारे च सोच रखनी है। अस कोई पुराने प्रैक्टिकल कीते दे जेह्ड़े लोकें गलत, उ'नें प्रैक्टिकल गी इस्तेमाल नहीं करना। देखो, कुतै भी मसले पर एह् पास नहीं होए, कुतै भी कोई एनी वन मसला, कोई चीज दस्सी मिगी जित्थै पास होए। अगर इ'नें लोकें आखेआ कि थुआढ़े खाते खलाने न, थुआढ़े खाते खलाने न, थुआढ़े पैसे पाने न, गरीब गी ओह्दा खाता नहीं होंदा, गरीब कोल खाता नहीं होंदा, गरीब बेचारा बैंक च खाता नहीं खलाई सकदा, ओह्दे कोल पैसे नहीं होंदे, इ'नें खाते खलाए। अज्ज मिगी दस्सो, लोकें दे खाते कुत्थै न? ओह् खूह खाते ही पेई। 3 करोड़, 1.5, 2.5, 3 करोड़ खाता खत्म होई गेआ, कागजी पत्री खत्म होई गेआ। बैंक आह्ले, पैह्ले बारी बैंक दी पालिसी आई, पैह्ले केह् होंदा हा कि बैंक च पैसे सूद दिंदा हा बैंक, पैह्ले बारी होया कि बैंक सूद नहीं दिंदा, बैंक खर्चा लेंदा, पैसे रक्खने। अज्ज बैंक पैसे लै दा खर्चा, किन्ने अमाउंट तक पैसे, जियां 8-10 हजार कोला थल्ले आंदे न, साले 2 सालें बाद पता लगदा कि खाता खत्म है। This is the, एह् थुआढ़े लोकें दा बैंक दा हाल होया, जिस बैंक दी ना तुसें लोकें गी खाते खलाई दस्से। फिर दूआ नंबर, इ'नें खाता खलाया थुआढ़ा बैंक च आयुष्मान दा कि एह् कार्ड लाओ, अपना इलाज कराई लो। पार्लियामेंट च लोक बोला दे न कि जनाब फलां, एह् ते तुसें ते प्रैक्टिकली पता है, लेकिन पार्लियामेंट च मैंबर पार्लियामेंट बोला दे कि जनाब थुआढ़ा आयुष्मान कार्ड पैसे नहीं दिंदा, मरीज इलाज नहीं करदा, बैंक आखदा लेई इसी पिच्छे, एह्दा कुछ नहीं है, एह् जीरो है। मैं पुच्छना चाहना कि तुसें गी हर गल्ल लोकें गी सनाने दी लोड़ ऐ, प्रैक्टिकली गल्ल करने दी लोड़ ऐ। जनानी किन्ना इस्तेमाल कीता, साढ़ी मावें भैनें गी किन्ना बड्डा लालच दित्ता कि तुसें गी अस गैस देनी, देई ओड़ी, अस बी ते खड़ोई बंडारे, सारें गी गेई गैस। और पिच्छे गैस दे पिच्छे साजिश केह् निकली कि गैस किन्नी बद्ध कोला बद्ध बिकै और बद्ध कोला बद्ध कमाई कीती जा। ओह् प्लान एह् होआ। अज्ज गैस है, उत्थै 200-250 दा सिलेंडर चकोइयै सिद्धा 1020। एह् इंटरव्यू देने आस्तै घबरांदा ऐ, शर्मांदा ऐ कि मां प्यो दा, तूं पैह्ले गै, तेरा ते पैह्ले ना कोई स्लिप आई, चिट्ठियां नहीं आइयां, फार्म भरने दियां जवाब नहीं आया। और कुसै आया, अगर उस बंदे ने इंटरव्यू दित्ता, रिटन दित्ता, दूआ दित्ता, टोटली ड्रामे करियै खत्म करियै। जुल्म होया ऐ, जेह्ड़ा जुल्म होया, इस जुल्म गी समझो। नौकरियां बैन होई गेइयां, बैंक च कोई नौकरी नहीं मिलग, आर्डर होई गेआ। सरकारें दी नौकरी कोई नहीं मिलग, आर्डर होई गेआ। जेह्ड़े पीएसयू बनी दियां न, जेह्ड़ियां, ओह् खत्म करी ओड़े उं'दा, उं'दा आर्डर होई गेआ कि नौकरी कोई नहीं। ते नौकरी मिलनी कुत्थै हून बच्चें गी? प्राइवेट लाओ। ते प्राइवेट कारोबार कोई नहीं, प्राइवेट कारोबार कुतै नहीं। तुसें पता होना चाहिदा, सारें कोला ज्यादा नौकरी पैदा करदी ऐ small scale industry. Large scale industry नौकरी पैदा नहीं करदी। स्माल स्केल जेह्ड़ी छोटी इंडस्ट्री होंदियां, मीडियम वर्ग दियां, एह्दे अंदर नौकरी ज्यादा कोला ज्यादा होंदी ऐ। बड्डी फैक्ट्री दे अंदर, बड्डी इंडस्ट्री दा नौकरी घट्ट होंदी, क्योंकि सारी ओह् टैक्नीकल करी ओड़ी दी ऐ, सारी उ'नें कंप्यूटर पर करी ओड़ी दी ऐ, सारियां नौकरियां सत्यानाश ऐ ओह्। इस करियै इ'नें सारें कोला बड्डी सट्ट मारी तुसी छोटियां इंडस्ट्री, छोटी इंडस्ट्री खत्म ऐ इसलै। और एह्दे कन्नै लोकें गी आस होंदी, बजट आंदा ते जेह्ड़ा मिडल दरम्याना तबका दिखदा रौंह्दा, दिखदा रौंह्दा कि 74वीं 75वीं आइटम च इनकम टैक्स लखोना ऐ, इनकम टैक्स लखोना ऐ, भई इस बारी सानू इनकम टैक्स किन्ना फायदा देना, किन्ना घट्ट लाङन, किन्ने लक्ख पर लाङन, हर साल होंदा ना एह्, तो बंदा दिखदा ऐ। और इस बारी होया कुछ नहीं, और पैसे सत्यानाश पुट्टेआ। मैं पुच्छना चाहना, ओह्दे नै केह् होंदा? सरकारें गी समझ नहीं ऐ। जेह्ड़े लोकें पर इनकम टैक्स ऐ, उ'नें लोकें पर थोड़ा उ'नें बेनिफिट मिलदा, तो पैसा फिर खर्चदे ओ बाजार, मार्केट च, मार्केट च पैसा खर्च होंदा, मार्केट च पैसा आंदा, जिसलै पैसा आंदा कारोबार बधदा, ते पैसा रुकी गेआ, पैसा है ही नहीं, कुत्थै जाएगा market? Where the market will go? एह् गल्ल गी समझने पौग सारें गी। एह्दे कन्नै इन्हां लोकां प्लानिंग कीती जेह्ड़ियां सारियां, फिर कानून, ऐसे ऐसे कानून ठोकने दी कोशिश कीती कि लोक चूं चड़ां नहीं करन। कोरोना दे बहाने इन्नियां एडवाइजरियां निकलियां, इन्ने कानून बने, जिसी आखने आं, जिसी तुसी गलांदे ओ, ते एह् मारे एडवाइजरी आई कुदी, एह् मारे इसदी जेह्ड़ा कानून बनी गेआ, हून तुसी अज्ज कोला लेइयै किट्ठे नहीं होई सकदे, गल्ल नहीं करी सकदे, उधर नहीं जाई सकदे, इधर नहीं जाई सकदे। मिगी दस्सो, जेह्ड़ा इन्हां उसलै रोक लाई, बगैर पुच्छे मंगे देश बंद करी ओड़ेआ। कदी थालियां बजाओ, कदी लाटू जगाओ, कदी मोमबत्तियां जगाओ, कदी मोबाइल दी लाइट जगाओ। बमारियां ठीक होंदियां इं'दे कन्नै? हैं? थुआढ़े मूंह पर इ'यां मोबाइल रातीं मारो ते लाइट होई जंदा? मिगी दस्सो, किन्ने नासमझ और लोक बी किन्ने डिपेंड होई गेदे हे जी। बाबे दा आर्डर आया होंदा, जे बाबा आर्डर दिंदा ना, ते एह्कड़ा माला पाई लो, थुआढ़े एह्कड़े ग्रह खत्म होई जाङन। इन्हां उ'ऐ हाल कीता। लोकें बी सोचेआ कि महाराज गल्ल एह् ऐ कि एह्दे पर चलो, बजाओ थाली, बजाओ, जगाओ लाइट। बमार ठीक होए? नहीं ठीक होए। बमारी बधी और इन्हां आखेआ बधी, असें निं गलाया। और इं'दे कोल लोक बगैर आक्सीजन मरी गे, तुसें पता होना चाहिदा। लोक बगैर रुट्टी खादे फाके मरियै सफर करदे, जेह्ड़े पल्लेदार, भांडी, गरीब, मजदूर, दुनिया दा किन्ना कत्ल होया। और गंगा जेह्दे पर लोक जलाइयै सुट्टदे न, लोकें दबाना शुरू कर दिया, इन्नियां डैड बाडीज होइयां। इस करी मैं पुच्छना चाहना, थुआढ़ी तरक्की होई केह्ड़ी जगह ऐ? देश घाटे जा दा, बेरोजगारी आह्ले पासै जा दा, किसान खत्म होई गे, 700 किसान मारी ओड़े, 700। और किसानें दा फैसला नहीं कीता, तुसें पता होना चाहिदा, कमेटी बनी नहीं बनी। लड़ाई फिर इस देश च, हून लड़ाई होनी इस देश च कि मैं तुसें अज्ज सनाई ओड़ां, आने वाला समय बहुत बड़ा भयंकर है।